अरे का बताइए सखी, सबकर आदमी परदेश से घरे आ गइलन हो, अब हमारे जने ना आइलन हो। तोहरे जने कहाँ रहलन हो? सुना हम बताती ना। सुनावा। ननदो के बात ना सहाला, ननदो के बात ना सहाला, भतार मोरा दुबई कमाला। दुबई कमाला हो, दुबई कमाला। साल भर में दुई बेरा जाला, 4 साल में दुई बेरा जाला, भतार मोरा दुबई कमाला। और बता का करला सखी। का करल हो? सुना, सुनावा। दुबई में करल ऐसन नौकरिया, भेड़िया चरावे चरावे बकरिया। दुबई में करल ऐसन नौकरिया, भेड़िया चरावे चरावे बकरिया। घरवा में पड़ जाला ठाला, घरवा में पड़ जाला ठाला, भतार मोरा दुबई कमाला। का बताइए सखी, का हो? इतना निर्दयी बला मिलल बा कि हमसे रहलो न जात बा। सुना, सुनावा। उनके बिना तरसेला सोरहो सिंगरवा, साल साल भर बीते आवे ना घरवा। उनके बिना तरसेला सोरहो सिंगरवा, साल साल बीत जाला आवे ना घरवा। कमैयो में आग लग जाला, कमैयो में आग लग जाला, भतार हमर दुबई कमाला।
ना हो